रौरा विधवा विलाप चालू कइले बाने। ओ हो दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम। तो टिकुलिया बाबा प्रणाम प्रणाम प्रणाम। पक पक पका पका। टाइम के पता नहीं के टाइम मिलल बा 40 मिनट के और रौरा गावत तनी 1 घंटा 1.5 घंटा। अरे काहे गावत तनी काहे काहे गावत तनी काहे काहे गावत तनी कोनो तिलक चढ़ावे आइल बानी कि 1.5 घंटा रौरा गाए। अरे तो वहां के तिलक चढ़ावे आइल ही मैंने सोच तनी जाना दुर्गा पूजा बा। अच्छा एमे कोई ना काम बा। संत के अभाव में सुभाव भइल दुष्टन के। पापी के पाप बढ़ल निश्चर के टोली। मूर्ख पूजाए लागल साधु लोग पिटाए लागल। मन लाना घरवा में नीमन रंगोली। सरौ लोग खा गइला लोग। जा सर ओही में कहता नहीं सब लौंडा ब्यास हो गइल बड़ा सही कहे भूला तनी कि ओही में गिनती राउरे होला। हमरा के नाच के शिकायत करता ने अपने हेंगा हेंगा को के डांड मारता ने। हां समाज में 1 जूता पिटाई तो उतना इज्जत जाई अब 5 जूता पिटाई तो उतना इज्जत जाई। सही बात बा। इज्जती मनती को जब रोरा ना नसती तो उहे कमर रौरा करता ने आ शिकायत करता ने। रही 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 चाची लोग के चल जाती तब उ लोग को उपाय होता। बैठल बनी कैमरा मैन बैठल बनी वही ला रांची ना जाए दिहल गइल है खाली वही ला। तब रवा का टीकाधारी मंत्री कब जब रा दुआर पर अंडा का दुकान ना खोले रहती तो अंडा के नाम मत धरी अभी दुकान बंद बा दशहरा चलता। साज के खुली साज के पब्लिक के मजा नहीं खियावत हंसत लोग नहीं खे अश्लील बोलत नहीं रौरा कहत नहीं। हां जेकरा लगे चाचा जी पूजी ना रहेला नु हां उ खाली पब्लिक के बतिया के भरमावेला। हां आवाज तक खा गइल बड़ी इनका नचनिया इनका आवाज नचनिया खा गइल बड़ी सब आवाज खत्म बा तो बतिया के भूलती आवत है। अरे इनकर आवाज भरवा के नचनी अपने मोट हो गईली। कहता नहीं का चढ़ल जाती है। आई गीत सगिन में लगा के भाई को भजन रही ओकरे बाद कथा कहानी तो जैसन रवा लोग के दे। हाजी हाजी एगो भक्त गइल बड़े वही कन्हैया जी के दरबार में कहले हे कन्हैया जी इरा और दुनिया बनावल कहां से कहां चल गए। कैसे भाव लगता मास्टर जी कैसे तोहरा से पूछता नहीं एतन मुरारी हो कैसन कैसन देखै दुनियादारी हो। तोहरा से पूछता नहीं एतन मुरारी हो कैसन कैसन देखै दुनियादारी हो। नौर महीन माई गर्भ में रखेलू बेटा खातिर देवी देवता लगवा जाके डांटेलू। नौर महीना माई गर्भ में ढोवेलू अब बेटा खातिर देवी देवता लगवा जाके रोवेलू। नौर महीना माई गर्भ में ढोवेलू बेटा खातिर देवी देवता लगवा जाके रोवेलू।
वह बेटा मैया के देत बावे गारी हो ऐसन ऐसन बेटा जब कुपातर निकल जाई हाँ तो धरती माटी में मिलबे न करी ऐसा ऐसा बेटा रात भगव नहीं गया दिन भर बर्फ बेची ऐसन ऐसन बेटा ऐसन ऐसन बेटी ऐसा ऐसा बेटा हाथ के रेखा मेटकावे वाला वह बेटा मैया के देत बावे गारी हो कैसन कैसन देखै दुनियादारी हो तोहरा के पूत नानी एतना दुरारी हो कैसन कैसन देखै दुनियादारी हो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज तुम सनम ऐसा करोगे रोज रोज तुम सनम ऐसा करोगे पाथर उठ जाएंगे तो हाथ भरोगे तुम भी बेचालाक हो मुस्कुरा के दिल जलाते हो ई गाना है स्वर्गीय जितेंद्र लंगड़ जी कहत में आँख से आंसू आ जाला ब्याह जी वैसे तो धरती पे कलाकारे ना फिर अब कहाँ के हो जितेंद्र लंगर हुई केहू ना वहाँ के स्वर्ग में चल गई हाँ जी भगवान करे कि बैकुंठ में स्थान मिलो हाँ हाँ बाकी हो बाबा के जनतन कहाँ स्थान मिली कहाँ वहाँ के मुर्गी फार्म में जगह भेटा अरे ना ना वहाँ का नरक में ठेल देवे के पड़ी अच्छा अरे भक्त कैसे कहत रहे तोहरा से पूछता नहीं एतन ले कान्हा हो लिखिए के चल गइले जितेंद्र लंगड़ाना हो भक्त कहत रहे तोहरा से पूछता नहीं एतन ले कान्हा हो हाँ आ लिखिए के चल गइले जितेंद्र लंगड़ाना हो इतना सुंदर कलाकार रहनी और ऐसन ऐसन रचना रच के चल गई सही बात बा तोहरा से पूछता नहीं एतन ले कान्हा हो लिखिए के चल गइले जितेंद्र लंगड़ाना हो और ये भक्त का कहत रहे का हो ये देखी पूजा के बढ़ल वाला चारी हो ये देखी पूजा के बढ़ल